देहू ना, ते खाता म बता दो गा। जा सियान, तुंहर गा सियनिन गली गली खोजत हे कहिके, खाता म बता दो भैया हो। ये सियान, आ ना तुमन काकर घर जाके बइठे हो या? अब बतर के दिन आ गे रे सुहाना, कहि देबे पिया ला सुने, कहि देबे पिया ला सुने। अब बतर के दिन आ गे रे सुहाना, कहि देबे पिया ला सुने, कहि देबे पिया ला सुने, कहि देबे पिया ला सुने, कहि देबे पिया ला संदेश दे। अब बतर, अब बतर के दिन आ गे रे सुहाना, कहि देबे पिया ला सुने, कहि देबे पिया ला सुने। भैया मन ला जय राम गा। जय राम गरीबा, जय राम भैया। अब चल गा, महूँ ह सूत के उठे हंव, अउ रापा ल धर के यहाँ खेत डहन आ गे हंव, अउ हमर घर सियनहिन एक कनक कोई घर में नइ देखे ना, तहन चिल्लाए के चालू हो जाथे, "कहाँ गे हे सियान ह, कहाँ गे हे सियान ह?" चलना चाहिए रे भाई घर डहर। ले देखथव दाई हो, हमर घर के सियान ला देखव बहिनी हो, का कहत हवे, हमर घर सियनहिन ह एक कनिक नइ देखे, तहने दिन भर किरिर किरिर चिल्लात रथे कहत हे वो। का होगे वो? तोला एक कनिक घर में नइ देखे तहन चालू हो जाथे चिल्लाए के। कस हो सियान? हाँ। तुमन कथो सियान। हाँ। त एक कन नइ देखस, तहन दिन भर चिल्लात रथस कथस या। हाँ। मैं तोला बार बार बोले रहे हंव। हाँ। ओ गोपाल घर ते झन जाबे ओ कहिके, त ते गोपाल घर जाथस अउ दिन भर बीड़ी माखुर ला पी के आथस। ले देखथो भैया, मैं ओकर घर नइ गे रहेंव वो। अरे सूत के उठे हंव, रापा ल धर के खेत डहन गे हंव। अरे अभी हरूना धान म लुए के लइक हो गे हे, त वो पानी ला फोड़ दूं कहिके रापा ल धर के खेत डहन गे हंव रे भाई। त कस वो सियान? हाँ। मैं तो मन ला कथों सियान, हाँ। हाँ। तैं खेत डहर गे रेहेंव कथस। हाँ। उही त मोला एक बार बता देते। हाँ। मैं खेत डहर जात हंव सियनहिन कहिके। हाँ। त मैं तुमन ला गली गली काबर खोजतेंव सियान? सही बात हे वो। एक भाखा बताए ला नइ पांव रे भाई। अब कस वो? हाँ। घर में ते एके झन दिखथस, अउ लइका मन कहाँ गे हे वो? ते लइका मन के बात ल कथस वो। हाँ। दोनों झन लइका मन घलो सुबह के घर ले निकले हावे। हाँ। कोन जने लइका मन ह कदे पारा में जाके खेलत होही। हाँ। ये कने को लइका मन ला पढ़ाई लिखाई के थोरका संसो फिकर नइ हे सियान। सही बात ल केहे वो। एक कनक लइका मन ला पढ़ाई लिखाई के चिंता नइ हे गा। यहाँ दे स्कूल जाए के समय हो गे, ओमन ला खेलइच उसरे। अइसे कर तो वो। हाँ। ते पारा डहन पता लगा, मैं पारा डहन पता लगात हूँ। हाँ सियान, ये तोरलाल, ये बीरेन, आ ना बेटा, आ ना रे। आहू, आहू रे। हाँ बाबूजी। खुशी रह बेटा। बेटा बीरेन। हाँ बाबूजी। ते कहाँ चल दे रेहेस गा? वाह बाबूजी, ती तो कथस गा, सुत के उठे कर बेटा, मस्त नहा धो के आए कर, भगवान के पूजा पाठ कर ले कर, ओकर बाद ते ट्यूशन जाए कर कहिके, ट्यूशन से घर नहीं पहुँचे हों, तोर चिल्लाना चालू हो गे गा। अच्छा, त ते ट्यूशन गे रेहेस बेटा? हाँ बाबूजी। अउ तोर छोटे भाई कहाँ हे गा? बाबूजी, ते ओकर काम ला जानथस ना गा, सुत के उठथे बांटी भौंरा खेले बर भुला जाथे। हाँ। अउ कोई समय मिल गे, अपन दोस्त मन के साथ मैदान में जाके क्रिकेट खेलथे बाबूजी। ओहो, ए लइका ल एक कनक पढ़ाई लिखाई के ध्यान नहीं हे गा। यहाँ स्कूल जाए के समय होगे, खेलइच उसरत हे अभी तक। अइसे कर तो बेटा। हाँ बाबूजी। जा तोर भाई ल जल्दी बुला के ला। ले ठीक हे बाबूजी। कितना जाऊँगा? ओह पार जाबे तरिया डहर। अच्छा, ले जा बाबूजी। खेलत होही, हाँ। जा बाबूजी। ये भाई रे! पता नहीं मोर भाई कते तरफ गे यार, यहू गली ला खोज के आ गे हों, यहू गली ला खोज डरे हों। अच्छा हाँ, ये गली बचे, इस तरफ जाके देखना चाहिए। या काय भाई? भाई, ते कइसे एकदम कुंड कुंड में लुकाए रहिथस रे? मैं तो अब्बड़ बेर के खोजत रहे हों यार। अइसे का? चल बाबूजी बुलात हे। हट यार, हम नहीं जान भाई। काबर रे? हमें बस 2 रुपया मांगबे भाई। अरे भाई, रोज के तो 2 रुपया तहूँ ला देथे, 2 रुपया महूँ ला देथे, फिर 2 रुपया ला कइसे करबे रे? वाह, दुकान में मस्त वाले खउआ हे। तमन तो खाथन रे मस्त वाले खउआ। हाँ। पार्ले जी। हट यार, हम पार्ले जी नहीं खान भाई। दुकान में मस्त वाले खउआ हे। मस्त वाले खउआ? हाँ। पार्ले जी से भी अच्छा रे। दाजी। का खउआ भाई? बाबा जी का ठुल्लू। मस्त लागथे भाई। ये कइसन खउआ रे? एकदम अच्छा लागथे। ये ABCD, टकाटक, टेढ़े मेढ़े, बिंगो, बाजीराव, सोया स्टिक्स, पास्ता, ये मन सब खउआच के नाम हे रे। दाजी। ये कंपनी वाले मन घलो नाना प्रकार के नाम रखथे यार। हाँ। चल ठीक हे, बाबूजी ला तोर बर 2 रुपया अलग से मांग दूँ। हाँ। का खउआ कहात रेहेस रे? ठुल्लू खउआ। वाह भाई, चल भाई। मेरा भाई, तेरा बचपन का प्यार कभी ना भुलाऊंगा। तुझे दिल से कभी ना निकालूंगा, तुझे दिल से कभी ना निकालूंगा, मेरा भाई, तेरा बचपन का प्यार। कभी ना भुलाए। या दाई। हाँ मोर बेटा। मैं पाँव परत हों दाई। खुशी रह तोर लाल, खुशी रह रे मोर हीरा बेटा। या दे मोर ददा आगे, या दे। त ले न, पाँव पलगी करबे धुन चुप्पे खड़े रहबे गा? त कोन ह अपन के लोग लइका के पाँव परत होही रे? वाह, त ती तो दिन केहे हस। का केहे हों? आ ददा अइसे कहिके। अरे भाई, बात के लाइन में आ रे ददा केहे हों त तिही मोर बाप बन जाबे। चल बाप बर। मैं पाँव परत हों ददा। खुशी रह। यहाँ तो बेटा स्कूल जाए के समय हो गे हे गा। हाँ। जल्दी खाना वाना खाओ, स्कूल जाओ गा। दाई वो। काबर रोथस बेटा, दिन भर रोथस तोर ला। अब मोला भातू दे ना। आई, मैं तो खाना बना डरेंव बेटा, मैं जल्दी निकालत हँव रे। जल्दी दे न दाई। ये ले बइठ जा मोर बेटा। मत वाले चटई हे रामा। ए। मत वाले चटई हे रामा। बइठ जा भाई, बइठ जा, बइठ जा। ना, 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 सुनो, ना, ना, मोनू। तोर ला, ये ले बेटा, गरमे गरम तुमन खाना खाव गा। या, मत वाले भाई। नो, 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 सुनो, मोनू, मोनू। भाई। आई। ले चल खा भाई। आऊं, आऊं, जाऊं। दद्दू। आए। ले खा भाई। आ! भाई। आई। मैं तोला छोटे भाई कहिके बड़े प्रेम से अपन हाथ से तोला खाना खिलात रहे हों रे। महूँ बड़े भाई खवात के बड़े प्रेम से खात रहे हों रे। ते तो मोर हाथ ला चाब देस भाई। त ते काबर मशीन में हाथ ला डार देते? मशीन थोड़ी ना आथे, हाथ हे कि भात हे। भाई। हाँ भाई। सरावरी। ले चल खा भाई। दाई। हाँ मोर बेटा। मोला खवा न दाई। मैं तोला खवाहूँ तोर ला। तोर नाक तब्बा निकल जाथे रे मोर बेटा। भूख नइ लागी हे माँ तेरी अखियाँ, दुख नइ लागी हे माँ तेरी अखियाँ। तेरे लिए तो जागी है माँ सारी सारी रतियाँ, अपनी निंदिया भी मेरी निंदिया पे वारी वारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, बड़ी ही प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। भाई, खाना खात हस रे? हाँ। का साग रे भाई? या, आज हमर दाई हमर मन बर मुसवा खुला रांधे का भाई। तोला साग भी पहचाने नहीं आते रे? का साग हे भाई? अरे करू हरे करेला बैरी, अउ तरे मा मिठाथे, अउ लहसुन गोंदली के छुनुर छैया, छैया। हरदिया रंगाथे रे बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। करू हरे करेला संग, तरे मा मिठाथे, लहसुन गोंदली छुनुर छैया, हरदिया रंगाथे रे बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे, बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। धनिया पत्तर के चटनी बासी मा सुहाथे गा, बासी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे, या बासी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे गा, बासी मा सुहाथे। धनिया पताल के चटनी बासी मा सुहाथे, या बासी मा सुहाथे। लतबरहा चिउरा डारे पेट ला फुलाथे गा, पेट ला फुलाथे। लतबरहा चिउरा डारे पेट ला फुलाथे, या पेट ला फुलाथे। लतबरहा चिउरा डारे पेट ला फुलाथे गा, पेट ला फुलाथे। लतबरहा चिउरा डारे पेट ला फुलाथे, गा पेट ला फुलाथे। करकरहा जिमी कांदा, करकरहा जिमी कांदा। बाल खालवाथे रे बखरी के लाल मिर्चा, लइका ला रोवाथे। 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 भाई, एक कन टांग तो भाई, टांग, टांग, टांग। नी, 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 ए पत्थर बा, ए पत्थर बा रे, नी, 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 नी। अरे! देखो का रे, भात बासी ला जेब में धरे हस। वाह, ये तो मोर मध्यान्ह भोजन हे गा। अरे बेटा, तो स्कूल में मध्यान्ह भोजन देथे गा? वाह, वाह, भात देथन, भात देथन के भात ला गिल्ला चिबरी कर देते हो। अरे, रांधत रांधत एक आध घांव खो जात होही बेटा। अउ दार देथन, दार देथन के नहीं गा? हाँ। वो दार में पसियल डार देते हो। हाँ। ओकरे सेती नहीं गा? हाँ। मैं एक थैली में भात धरे हंव, अउ एक थैली में साग धरे हंव। हाँ। मोर बर दार वाला थैली नहीं सिलवास। दार वाला थैली सिलवाबे ना, हाँ। तो वाटर प्रूफ करबे, दार चुचुवाए झन। अब एकर बर कदे टेलर ह वाटर प्रूफ थैली सिलही? अच्छा। हाँ। हमर गांव में तो बड़ा कन टेलर हे बेटा। कोन हे गा? ले गा, एक आध दिन, एक आध झन कर जाहूं, तोर बर वाटर प्रूफ थैली सिलवा दूहूं। अउ सिलवाबे? हाँ गा, ले सिलवा दूहूं, ले जल्दी जा बेटा स्कूल गा। चल भाई। माँ। हाँ मोर बेटा। मोर किताब ला दे ना, माँ। आ, ये ले तोर किताब गा। भाई वो। काबर रोथस तोरा ला, दिन भर रोत रथस मोर बेटा। तो मोर पट्टी ल दे ना। आई, ते तो तोर पट्टी ला फोर दे हवंव तोरा ला। वाह, ते टूरी मोला मारही त मैं देखत रहूं ना। कदे ना तोला मार दिस हवय रे। यही दे, वाह, फूल वाले बाल आए हंव। त कस बेटा, वो नोनी ह तोला हाथ मार दिस होही गा। हाँ। उहू ल तैं हाथ मार लेते तोरन लाल। हाँ, त हम हाथ में नइ मारन ओ। हम हाथ में मारथन त हमला बने नइ लागे दाई। हाँ। हम पट्टी मारथन ना, मुड़ी कान के फूटत ले, त बने लागथे। कस बेटा, हाँ? वो नोनी तो पट्टी मार देस रे। हाँ। तोर पट्टी ह फूट गे हावे तोरन लाल। हाँ। मैं तोर बाबूजी ला काली, हाँ, ये दे करही बदर के बाजार भेजहूँ ना, हाँ। उहाँ ले तोर बर नया पट्टी मंगा दूहूँ गा। मंगाबे? मंगा दूहूँ मोर बेटा। चल भाई। चल भाई। ले खुशी रह गा। जात हंव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह गा। ले गा, बने पढ़हू लिखहू ना, हमन खेत डहन जात हन बेटा। हाँ, ठीक हे बाबूजी। मोर बर मुंगेसा लाबे गा। हाँ बेटा। लहू लहू कथे, हम नइ लाए, इसने कथे, हम नइ लाए। भाई, एक बात बता यार, हमन अभी कहाँ जाबो रे? स्कूल। स्कूल जाके कइसे करबो? खेलबो। अउ? अउ कइसे करबो? अरे भाई, स्कूल जाबो हमन पढ़ाई करे बर। या। लेकिन हाँ, हाँ। खेल कूद भी बहुत जरूरी हे। हाँ। लेकिन सबसे पहले हमला ध्यान देना हे, हाँ, पढ़ाई में भाई। अइसे का? काबर? पढ़े के बाद देख, हाँ, कोई डॉक्टर बन गे। मैं बनहूँ, टूरा मन ला पलल पलल सूजी दूहूँ। पढ़े के बाद कोई मास्टर बन गे। मैं बनहूँ। कोई इंजीनियर बन गे। कोई वकील बन गे। मैं बनहूँ। कोई पुलिस इंस्पेक्टर बन गे। मैं बनहूँ। अरे, हाँ। पढ़े के बाद कोई हमर देश के, हाँ, नेता भी बन गे मोर भाई। मैं बनहूँ। ए बखत तो सरपंच चुनाव लड़ूंगी भाई। भाई, लेकिन पढ़ाई में बहुत मजा हे यार। अइसे का? हमर भाई। का मजा हे भाई? भाई तोरन लाल। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, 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 बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे जी, बड़ा मजा आथे। दो एका दो, दो दूने चार, दो तिया 15। आज ले तोला दो के पहाड़ा याद नइ हे रे। तोर ले छोटे छोटे लइका मन ल देख, इंग्लिश मीडियम जात हे, ABCD याद करके आथे, 1 2 का 4 याद करके आथे, लेकिन तोर से दो के पहाड़ा भी याद नइ होत हे। त धीरे धीरे सीखबो ना भाई। कब सीख जबे भाई? बिहाव बाद सीखबो। अरे भाई, शादी के बाद काकर पास अतना समय हे, तुम्हें पढ़े बर निकालही? शादी के बाद सब अपन अपन काम धंधा व्यवसाय में जुट जाथे मोर भाई। या। हमर उमर अभी छोटे हे, जितना पढ़ना लिखना हे, अभी से ही चालू कर सकथन मोर भाई। अइसे का? मोर भाई, पता नहीं तैं पढ़े में काबर दिमाग नइ लगास। यदि एक बार तैं पढ़े में दिमाग लगाबे ना तोरन लाल, तोर मन ये कही कि वाकई में मैं हमेशा पढ़ते रहतेंव, पढ़ते रहतेंव, पढ़ते रहतेंव। अइसे का? हाँ मोर भाई। अरे पढ़े के बाद जोड़ीदार। भाई तोरन लाल, अरे पढ़े में दिमाग लगा के देख भाई। हाँ। बहुत मजा हे यार। अइसे का? हाँ मोर भाई। हाँ। अरे बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, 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 बड़ा मजा। स्कूल आ गेन भाई। स्कूल आ गेन भाई। का लिखाय रे? मैं हिज्जे जोड़ के पढ़हूँ। अरे हाँ, हाँ, सब तो इसमें पढ़थे भाई। सा में बड़े अ के मात्रा सा। बिल्कुल सही। सा। अरे, एक साथ बोल। सास। पूरा, पूरा एक साथ बोल। शासकीय प्राथमिक शाला किसानी। इतना मस्त मस्त मोटा मोटा अक्षर में लिखाय हे, हाँ? सुंदर सुंदर शब्द में लिखाय हे तो समझ नइ आथे रे। शासकीय प्राथमिक शाला निपानी अइसे लिखाय हे। वाह, मैं जानत रहे हँव, मैं जानतेच हँव, मैं रहत तो कइसे करथे कहिके। अच्छा, उल्टा पुल्टा भय संसार, हाँ। नाग कुंड ला मुड़े लोहार। हाँ। बेचारा जानत रहिसे, मैं नइ जानत रहेंव। समय देख के बज गे तोला। या, 8:45 होगे भाई। अरे भाई, ओला ठीक से भी तो बोले कर यार। या। ओला 8:45 कथे। या। लेकिन लगथे कि तोर घड़ी अंडरवेल हो चुके हे। हाँ। देख मोर घड़ी में। हाँ। पूरा पूरा 10 बज चुके हे। हाँ। अउ स्कूल के गेट घलो खुल गे। हाँ। मोला लगथे कि गुरुजी आ गे हे। अइसे का? जल्दी चल भाई, नहीं तो हमला भयानक मार पड़ही। अइसे का? चल भाई। अरे ये पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। या। प्रणाम सर। खुश रहो, खुश रहो। या हमर गुरुजी आ गे, गुरुजी आ गे। ए गुरुजी। ओए। त ले न, तोर स्कूल में आंव त पाँव पलगी तको नइ करस तैं तो जी। पाँव पलगी नइ करस। मैं तोर पाँव परहूँ रे? वाह, त हमर ममा घर जाथन त कइसे टपाटप पाँव परथे? एकर मतलब तोर ममा हों रे। अउ पइसा देथे। का देथे? पइसा देथे। पैसा दी। मैं तुम्हारा गुरु हूँ। हाँ, गुरु। ए, नहीं बोलना, ये पर गुरु बोलना। गुरु। मैं तुम्हारा क्या हूँ? गुरु। गुरु। हाँ, गुरु। वाह। हाँ, गुरु कहाथों। हाँ। हाँ। गुरु। गुरु। क्या हुआ? हाँ, गुरु। आके मतलब कर ले बेवकूफ नहीं तो। अउ लड़की मन कहाँ है? त टूरी मन के मैं ठेका ले हूँ। तो ठेका नहीं तो क्या ले हो? तुम क्लास में क्या हो जानते हो ना? यस सर। तुम क्लास में क्या हो? मैं क्लास का चैप्टिन हूँ। कैप्टन बोले जाते हैं। हाँ, उसने, हाँ। जल्दी चिल्ला। ए टूरी हो, लड़की वाले टूरी। वाह। गर्ल्स। सबो देखे हो गए। छोकरी हो। ये टूरी हो। मोरी जान वो, मोरी जान वो, का जाने नहीं की, होठ की लाली की, कहूँ नहीं, मोरी जान वो, मोरी जान वो, का जाने नहीं की, होठ की लाली की, कहूँ नहीं, मोरी जान वो। खुश रहो, खुश रहो। क्यों रे, इतना लेट काबर होइस रे? ये चंदा टूरी ना गुरुजी, हाँ। पानी भरे गे गुरुजी। पानी भरे गे? लगा ना, लगा। अच्छा, मुँह ढाके डाले, बेवकूफ नहीं तो। और समय में स्कूल आए करो, ठीक है? जी गुरुजी। हाँ। लगा के तो। मरे मारूंगा। और सभी बच्चे, लाइन में बैठना है। गुरुजी, हमन लाइन मार के बैठन। लाइन मार के बैठन। बैठ जाओ, बैठ जाओ। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ये दे। काय रे? आदत हे टूरी के नाम लेके मोला स्कूल आन नहीं पाए हूँ। का हो गे रे? मोर दिमाग खराब कर दे हव। तो हो का गे? वो देख तो। कहीं दिखत हे? वाह, ओ टूरी मोला आँखी मारिस हो। अरे! नहीं मारे गुरुजी, नहीं मारे हो। मारिस हे, मारिस हे। कइसे मारिस रे? अइसे, अइसे मारिस हे। वाह, बिचारी के आँखी उठे तो का कर डारी हो रे? या, ओकर आँखी अब पट्टी पर हे का? वाह, अउ चुप रहो ला। ए, ले चुप या, काली तोर बर पीपी लुहूँ ना। खा ले तोर पीपी ल तैं हा। काय कथे रे? खा ले तोर पीपी ल तैं हा। बैठ जाओ। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। मैं हाजिरी ले रहा हूँ। Yes sir. बीच में कोई डिस्टर्ब नहीं करेगा। यस सर। क्या नहीं करेगा? डिस्टर्ब। डिस्टर्ब। अब पालथी मार के बैठ। एकर आदत खराब हे। बताइए उसको। कुमारी रेखा। जी गुरुजी। बैठ जाओ। ऐसी लड़की मैंने पहली बार देखा। पहली बार देखा। ऐसी लड़की नहीं देखे थे। उसन पोप वाली नहीं देखे रहे हो। का पोप रे? पोप बनाए, पोप। का पोप रे? मैं तो ओकर पोप के नीचे में सुरता हूँ जी। चुप रे। कुमारी चंदा। जी गुरुजी। अउ लाइट ला बंद कर, लाइट ला बंद कर भगवान। काबर जी? वो चंदा उगे जी। चंदा उगे। चंदा यहाँ कहाँ हो जाइए रे? अरे। अब बीच में कोई डिस्टर्ब किया ना, हाँ। उठा कर फेंक दूंगा मैं। Yes sir. क्या कर दूंगा? उठा फेंक दूं। अच्छा, ठीक है। हाँ, दे, दे, दे। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। ऐसा ऐसा क्यों करते हैं? वाह, चांटी मेर का नींदने का डर रहता है तो झर्राना पड़ता है। अच्छा। चाप देगा तो तेरे को करा था सो। प्रेम कुमार। Yes sir. बैठ जाओ। तुरलाल। चल टूरी, चल टूरी, गोबर के मेला, चल टूरी, चल टूरी, गोबर के मेला, गोबर के पेला चिन्हा देबे का। ये गोबर के पेड़ थे। फिर तो है। तुरलाल। Yes sir. Good. ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes sir. कैसा? ऐसा। ओह, ऐसा। धक धक करने लग। Please sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। हाँ, तो प्यारे बच्चों। Yes sir. मैंने कल क्या याद करके मंगाया था? बताओ रे। वाह। हाँ। क्या तुला याद नहीं है? मैं क्लास के हरों नहीं। का? कैप्टन। ये बताओ, हाँ? पहले किधर से पूछे? पाछू डाहर ले पूछ जी। क्यों? टूरी मन गधिक हे। और तुमन? हमन होशियार के, हाँ। कुमारी, क्या करो बेटी? खड़े हो जा बेटी। बेटी बोलते हैं? बेटी गुरुजी के समान। तुम ये बताओ। कि महात्मा गांधी को गोली किसने मारा? भगवान कसम मैं नी जानों जी। हमर डोकी दाई कसम हम नी जानन। महात्मा गांधी गोली कोन मारिस? त मैं का जानों? ते का जानता? मैं तो पई मोर दाई सन तीजा गे रहेंव। अच्छा, तीजा गे रहे। तो भाई बेटी? महात्मा गांधी को गोली नाथूराम गोडसे ने मारा। वो दे। उही हरे साले। अभी मोला बिना जबरन के फांसी हो जातिस दाई। का किथे रे रे? ओ का गोडसे किहिस जी। गोडसे किहिस। अरे नाथूराम गोडसे। Yes sir. किसने मारा बेटा? नाथूराम गोडसे। ये का है? वो याद करे के तरीका है। कैसे? गोड से। अरे वाह, गुड। ऐसा स्टूडेंट होना चाहिए। Yes sir. कैसा? ऐसा। ले, sit down. Yes sir. बैठ जाओ। ओके। बड़ा मस्त हवा आता है रे। मोला तुंहर कुरिया म लेके लगा लेबे जी। चुप रे। बेवकूफ नहीं तो। मैं ज्यादा खड़ा हो बेटी। जी गुरुजी। 1 से अपने 20 तक याद है ना? जी गुरुजी। पाव 2 का कविता सुनाओ। मोला फंसा के डारे चोरा। अरे वाह। मया गरी लगा के रे। पहिली मोर मया ला मथानी कस मथ के। वाह रे कविता। टूरा तोला अब का होगे रे। मोला फंसा के डारे चोरा, मोला फंसा के डारे चोरा, मया गरी लगा के रे। वाह रे पाव 2 का कविता। पहिली मोर मया ला मथानी कस मथ के, टूरा तोला अब का होगे रे। पहिली मोर मया ला मथानी कस मथ के, टूरा तोला अब का होगे रे। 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 पहिली मोर मया ला मथानी। या। पिक्चर चालू होइस नहीं, गुंडा आगे। गुंडा, गुंडा। अमरीश पुरी। हाँ। सोम सोम समोसा सा। मुगैम्बो खुश हुआ। रे! पाव 2 कविता। ये दई, ये ददा। ओला मत मार, मोला पीरथे जी।